परत हों भांचा, पाँव परत हों जी। पाँव मत पर ममा। हाँ भांचा, तोला जो सजा देना हे मोला दे ले, लेकिन चल भांचा, तोला घर लेगे बर आए हों, घर लेगे बर आए हों भांचा, चल। मैं घर जाबे नइ करों ममा, जाबे नइ करों। काबर नइ जास भांचा, चल। ममा। हाँ भांचा। ते मोला घर में लेके बने बने खाना खवाते ममा, तोला बने बने कपड़ा लुहूँ, लेकिन ले जाके ते तो मोला लाते लात खवास ममा। ओकर ये हिम्मत भांचा, ओकर ये हिम्मत। मैं नहीं जाऊँ ममा, नहीं जाऊँ। भांचा, एक बार मोर इज्जत रख दे भांचा, सिर्फ एक बार भांचा, चल। मैं जाबे नइ करों ममा, जाबे नइ करों। चल, चल, चल। भांचा। मैं तोला कतना नइ चिल्लाएँव ममा। ममा, ममा, ममा। लेकिन ते तो नहीं आए ना ममा, नहीं आए। मोर आत्मा ल मत दुखा भांचा, मैं जानत हों। मोला ते कतिक चिल्लाए होबे भांचा। ममा, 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 ममा। लेकिन मोर अंतरात्मा ह गवाह दिस भांचा, गवाह दिस कि मोर भांचा ला जरूर तकलीफ हे, तकलीफ हे। भांचा। हाँ ममा। अगर ते बोलबे ना भांचा, मामी ला घर से निकाल दे, मैं ओला घर से निकाले बर तैयार हों, लेकिन एक बार भांचा, ये नहीं ममा। मोर इज्जत रख दे भांचा, सिर्फ एक बार भांचा, सिर्फ एक बार। ममा। हाँ भांचा। मैं घर जाए बर जाहूँ ममा। हाँ चल भांचा चल। लेकिन मोर एक ठो शर्त हे ममा। बोल भांचा, तोर एक शर्त का हजार शर्त माने बर तैयार हों, बोल का? मैं घर जाहूँ ममा। हाँ भांचा। लेकिन ते मामी ला झन मारबे, ओ घर ले झन निकालबे ममा। देखे, जेला हम लेड़गा कोंदा कथन, लेड़गा कोंदा। अरे इंसान के पास धन दौलत रहने से या अच्छा से कपड़ा लत्ता पहनने से इंसान महान नहीं कहलाए। अरे महान तो वो कहलाथे जेकर दिल में सच्चा इंसानियत हो, दूसर के दर्द ल अपन दर्द समझथे। एक गाल मारही, दूसरा गाल दिखाथे। ये सारे गुण मोर भांचा में मौजूद हे। मैं असन भांचा ला प्रणाम करत हों भांचा, प्रणाम। चल, तोर शर्त मोला मंजूर हे। चल। चल। ए मेर भांचा ना। हाँ ममा। कहाँ ये डोकरी हस वो? कहाँ हस? ये सियान पांडी। खुश रह। भांचा के पैर में गिर, माफी मांग। अरे ममा, ये। कुछ नहीं करे भांचा मैं। ममा। देखेस रे पगली, भांचा ला अतना मार मारे हस कि तोला दूर से गिदेड़ के भगत। ते का समझबे रे पगली, ते का समझबे? ते तो अपन कोख से कभी बच्चा पैदा नहीं करेस ना। अरे बच्चा पैदा करतेस तब ते जानते कि औलाद के दर्द का होथे। ते तो कभी कोख से बच्चा पैदा नहीं करेस ना। भांचे के चरण में गिर अउ माफी मांग। सुनत हस भांचा? हाँ, मामी। मोला माफ कर दे मोर लाल, मैं तो अतना मारेंव कि मोर असन पापी ला तो स्वर्ग में का नरक में घला जगह नहीं मिली। मामी, तुमन मोला माफी झन मांगो मामी। चल शांत हो जा, शांत हो जा। तुमन तो मोर महतारी समान हो मामी। कतना समझदार हे मोर भांचा, सुनत हस रे पगली? हमर हिंदू संस्कृति में ये संस्कार हे कि भांचा एक भगवान के रूप होथे, भगवान के। अगर ते 10 पाप भी करे हस, भांचा के चरण पखार के पी लेबे, पाप धुल जाथे, ऐसा शास्त्र बुजुर्ग के कहना हे। माता कौशल्या हा, माता कौशल्या हमर छत्तीसगढ़ के बेटी हरे, छत्तीसगढ़ के। ओकर पुत्र मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी कोन? छत्तीसगढ़ के भांचा, छत्तीसगढ़। अगर भांचा के साथ में हमन अइसन अन्याय करबो, दुराचार करबो, कतना बड़ी पाप हे, कतना बड़ी अधर्म हे। आज ते वादा कर, ये संस्कार ल मैं बचा के रखहूं। अब ये जम्मो बैठे हे, तो हमन ला वादा दिलवा। हाँ सियान, मैं वादा करथों, आज के बाद मैं ये संस्कार ला बचा के रखहूं। अउ सुनत हो दीदी हो, मैं हा तो भांचा ला मारे हों ते मारे हों, भांचा ला ना राम जैसे माने जाथे, लेकिन तुमन ना अइसन पाप ला बिल्कुल मत करहू। अब ये संस्कार ला आपो मन बचा के रखहू। अब भांचा के ख्याल रखहूं हमेशा। बोल। हाँ दीदी हो, अउ भांची भांचा मन के ना हमेशा ख्याल रखहू। अच्छा, खाना खिलाओ, कपड़ा पहनाओ ओला। हाँ। अउ टूरा कहाँ गिस हे? वो किसान खेत डहन गे हवे। खेत तन गए हे। हाँ। रात दिन हे ओकर खेत, खेत, खेत। हैं? पाँव परत बबा। खुशी रह। आजकल देखथों बड़ नवा नवा पहिनथस रे। त गा, हमर बबा नेता तो कल लइका टेस्ट नहीं मारही। अच्छा। अब ये मुँह के लाल लाल का हे रे? का हे गा? ये हरे। वो मेकअप वेकअप होही बबा। अच्छा, मेकअप हे? त? वो हाथ ला देखा। ए दे। वो वाले ला, वो वाले ला। हाँ, एमे का लिखा हे रे बाबू? ए हा। हाँ। एहा लिखा हे, महतारी के मया नाच पार्टी, ग्राम नर्राटोला। अइसे? हाँ। मैं पढ़ के बतात हूँ। मैं पढ़े हूँ बबा। एमे का लिखा हे तेला? मोर नाव के गोधना गोधा ले, बही तोर हाथ में। वो लड़की ल भूल जा। वाह। वो लड़की ल भूल जा। नहीं भूलों बबा। काबर रे? मैं ओ टूरी से अब्बड़ मया करथों, मैं ओला नहीं भूलों। तो दूसरा शादी करहूँ। या, जरमन ले आज पहले एक ठा वादा करे हे बबा, का भुला वादा करे हो रे? का वादा करे हो रे? हैं? मैं जे टूरी सन कहूँ, हाँ। ओकरे सन बिहाव करबे कहे रहे हूँ बबा। अउ ते वादा ला मुकरत हस का? हाँ, जबान तो दे रहे हो रे बाबू। मैं टूरी बिना नहीं रह सकूँ बबा। मोला तो अच्छा फंसा देस रे। अउ सुन ना गा। हाँ। ते ओ टूरी सन मोर बिहाव नहीं करबे ना। हाँ। हमर भर्री बेशरम भाजी में फांसी होके मर जाहूँ। ये बेशरम में होत हे फांसी। हैं? कहाँ जी मोर एटम बम? आई का बात मनाय ल घलो लागथे वा। आई का बात हे मालिक? ये सुनत हस? हाँ। वो जो पिक्चर के किस्सा बताएंव ना। आई वो रायपुर वाला? हाँ, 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 हाँ। ई टूरा के किस्सा हरे। आई ये टूरा के किस्सा? हाँ, वो 50,000 ला ई टूरा चोरा हे। आई ये पैसा ली टूरा चोरा हे? हाँ, ई टूरा चोरा हे डोकरी। आई? हाँ, हाँ। ले पूछ के देखों का? हाँ, पूछ के देख, ये दे में। ये हम प्रसाद दे दे ले। हाँ, सिया। वह दिन के मांगत हे। ले देखे दीदी हो, ये टूरा एक घाव कतिस, दाई मोला 50,000 रुपया के जरूरत हे कहिके, त काबर नहीं देतेंव? आज मैं एकर कारण देवता जैसे मोर भांचा ला मारेंव। रा ए टूरा ले एक भाका पूछ के देखथों। ए किसान। हाँ दाई। आई आ तो बेटा, आ तो। हाँ, पाँव परत दाई। आई खुशी रह बेटा। आई कहाँ जात हस ये हाथ नवा नवा कपड़ा लत्ता पहिर के रे? चारभाठा के मड़ई जात हों। आई, त कहाँ ले पैसा मिल गे बेटा? बबा ल 200 रुपया मांगे रहे हों। आई, वाह तोर बबा पैसा दिस हे? हाँ। मैं हा तो तोर बबा ल मांगे हों, त मोला नहीं दिस रे। वाह, मोला फट ले दे देथे। तुही ल कैसे दे दिस ते? त 200 में यहाँ नवा नवा कपड़ा लत्ता आ गे रे? हाँ। आजे तो ले हस का बेटा? हाँ, आजे ले हों दाई। आजे ले हस? हाँ। आजे ले हस, आजे ले हस, आज ले हस रे। कहाँ हे 50,000 रुपया रे? कहाँ के 50,000 दाई? दे रे, दे रे, दे रे, दे रे। कहाँ हे रे? एती आ रे। एती आ, घर में आ। हाँ, कहाँ हे पैसा रे? ए दे। दे रे। कस रे दोगला नहीं तो। ए डहन आ ना रे। उही ले एक भाका कहिते, दाई मोला पैसा दे ना, 50,000 रुपया के जरूरत हे कहिके, त काबर नहीं देतेंव रे? तोर कारण में हा भांचा ला नंगत पीटेंव। अइसन में हा पाप करेंव दोगला नहीं तो। एती आ। अब ये हावे त नहीं हे 50,000 रे। हाँ, हाँ। चल गिन के बता तो। बबा। ओए। आ तो गा। हाँ। ए, ओढ़ा कहाँ जाथस सियान, ए डहन आ ना वो। बबा, ते डहन आ ना गा। ते एती आ सियान, घर डहा वो। बबा, पर आ ना गा। ते एती आ सियान। अउ चल पैसा ल गिन रे। वहत बबा झुपत हे। ये दई। आई थाम सियान, थाम वो। चप, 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 पीरा गे डोकरी। पानी लांव का सियान? नहीं लागे डोकरी, नहीं लागे। अरे, सियान थामरत मनखे ल मार डारबे रे। अब दे पैसा रे। अब ओला पूछ, कोन टूरी ए? चट मंगनी पट ब्याह करे लागही डोकरी, नहीं तो नाक कैसे कटा जाही। तब वैसनो चक्कर में हे वो। ए, ओतिक दूरिया पहुंच गे हे मामला। एती आ त रे। हाँ दाई। काय नाम हे टूरी के रे? टूरी के नाम? हाँ? राधा। राधा। तन हमन डोकरी डोकरा हो गेन आधा। हाँ, बने नाम कमाथस दोगला, एती आ। त घर दुआर ल घला देखे हो बस बेटा। वाह, मैं ना दाई। हाँ। रोज आ जात रथों वो। रोज आ जात हे। अउ बने नाम कमात हस। सुनत हस सियान? हाँ जी। ये चिक्कन हमर दोनों कोई के नाक ला कटाई दिस वो। मोर तो बाँचे हे अभी तक तो। नी बाँचे सियान। एकर ना चट मंगनी पट बिहा करे चल। हाँ, हाँ, चल लेट नी करन डोकरी। ले चल, ले गेल। चल, चल ले गे। चल तो रे, चल। चल घर में ले। हाँ। बाबा। ओए। इहीच घर हरे। ई घर हरे? हाँ। आ इही घर हरे बेटा? हाँ। बन नौकरी वाला घर ला देखेस का रे? हाँ दाई। हाँ दाई। मैं आवाज देथों का डोकरी? हाँ, घर ले चिल्लाओ सियान, ले घर डहा चिल्लाओ दाई। कहाँ, कोन हो घर में जी? कोन रे? बिहने बिहने मांगे खाय बर आ जाथे। पाँव परत बाबा। ले खुशी रह। तुहरे घर हे रे? हाँ? हाँ, अब बिहनेच बनाना वास है। अच्छा। हावे घर में सियान हा? हावे। आ ओला बता मैं आ हों, हैं? हाँ, हाँ। ए सियान, ए ओए सियान। जवान। वो शूटिंग वाले आए हैं। अच्छा, अच्छा, शूटिंग वाले। हाँ। पैसा तो मिलही बाबू। जोहार ले समधी। ए, ए। कहीं पागल हो गे हस? ए, ते कोन होथस मोर आदमी ल धक्का मारने वाला? ते कोन होथस मोला वइसने बोलने वाली? अई, बने तो किहिस हमर आदमी हा। बने किही? अई, समधी ल समधी नी कही नी ते का कही? हमर इज्जत नहीं है वो। त का हमरो इज्जत नहीं है का? त का होही? अभी सुनबे ना चिक्कन तो नाक कोर्रा हो जाही। बता तो सही। तोर टूरी हा। का करी? हमर टूरा सन में। का होही? इलू इलू करथे। कइसे? ए डोकरा, बने टांग नाक कान ला, अइसे। ए डोकरा के नाक ह चिक्कन ओरम गे रे। अभी त मारवा ये करत रहिस हे। बड़ा ताव से बात करत रहिस का? टीवी देखता हूँ। अच्छा। तो आँख खराब होता है। अरे वाह। जब लड़की लड़का का प्यार सुनता हूँ तो दिमाग खराब होता है। अरे चांद चांदनी से होता है। होता है। चांद चांदनी से होता है, सितारों से नहीं। हो। और प्रेम एक से होता है, हजारों से नहीं। अरे जाता हूँ दरिया, देखता हूँ कोकड़ा। कोकड़ा। डोकी दाई श्रीदेवी, बाबा प्रेम चोपड़ा। का बात हस रे। का ते मोला जलाबे रे, एक दिन खुद जल के राख हो जाबे। मोर ले पहिली तिही जलबे रे डोकरा। हे भगवान, का जात ना का जात। ए बाबा, ओए। ए संसार में दू ठन जात होथे। दू ठन होथे रे? हो। का का रे? एक डौकी जात, हाँ। अउ एक डौका जात। तोला कहीं लागथे रे? सही घलो एक नंबर लागथे। मोर आत्मा कतना जलत हे, मैं जानहूँ। तोला तो हरियर सूझे हे रे। ए जी। ओए समधी। तुमन का जात? हमन हा जात के राउत हन समधी, जात के राउत। जात के राउत? हाँ, हाँ, हाँ। वइसे महूँ जात के राउत हों। अइसे? तुंहर बरग का हे? हमर बरग हा बघवा बरग अन, बघवा, बघवा। बघवा बरग हो? हाँ, हाँ, हाँ। हाँ, बघवा सन मोर जमथे। त तोर का बरग हे जी? मोर बरग बेसरम। तभे बेसरम सही गोठियात हस। अरे मोर बरग बेसरम हे जी। अच्छा, अच्छा। हाँ, ए बाबा। ओए। वाह, तुंहर जात बरग ला पूछत हो। हाँ। त मोरो ल नी पूछो गा? त ये हा बेसरम हे। हाँ। मैं हा बघवा हों। हाँ। अउ ते हरे? रेड़वा। या। धरबे रे, रेड़वा जनम धरबे रे। रेड़वा सही दिखत हे। दिखत घला हे रेड़वा असन। ए जी। ओए समधी। कदे लड़का हरे? ये दे लड़का हरे समधी। लड़का तो बड़ा डिंगू किसम के लगथे। भयंकर स्मार्ट हे बाबा, भयंकर स्मार्ट। समधी, लेकिन अपन हाथ में ना रेमट निकलथे, तेला पोंछ डारथे समधी। अतिक भर भर हावे लड़का हा। छी। अरे। मारो हा नाक में खुसेरथे अउ मुंह में डारथे गा। ए राधा। काय गा? आन बेटी, आन वो। आई का होगे गा? का होगे? ता गा? बने तो होथे बेटी। आई का होथे? ये सुनत हों। हाँ। ते कहाँ तक के बात सही हो? हाँ ददा, सही हे गा। का सही हे? मैं प्यार करेंव ददा, कोनो पाप नी करेंव गा। हाय, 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 हाय। आई का होगे? ते प्यार करे राधा? हाँ ददा। पाप नी करे वो। हाँ। पाप तो हम ही करे राधा, तोला जनम ल दे के वो। हाँ बाबा, ते पाप ल करेस गा, अउ मैं पुण्य ल करेंव। अरे रे पापी, मोला घुमा घुमा के रख दिस। डोकरा, तोला गुंडा बनाहूं का गुंडा? सारी होगे, होगे। सुनत हस राधा? हाँ ददा। प्यार करके देखा बेटी, हाँ। तो प्यार में भी धोखा है। हाँ। अरे प्यार करने वालों को हमने जिंदगी भरी रोते देखा है। ए मन नी रोय बाबा, ए मन बिल्कुल नी रोय, काबर के मन भर्री म प्यार करे हे। चुप रे। सुनत हस रे अठन्नी। हाँ। अगर ये गांव म कोनो नी जानत कोई नी जानत बाबा, कोई कि हमर टूरी अइसे वइसे हो गे हे। हो। अगर एकर बिहाव एकर सन नइ करथन बेटा, हाँ। अउ कहीं उतियइल कर लीस, हाँ। ते दामो गे चामो गे बाबा। काबर? हो। एक झन हवे, हाँ। पोलियो ग्रस्त, हो। ओकर कोनो ठिकाना कोई ठिकाना नहीं हे बाबा। तेकर ले रे, हाँ। एकरे खुशी ले खुशी हे रे अठन्नी। हाँ। चट मंगनी पट बिहाव कर देथन बेटा। करी देथन बाबा। जा, हार वार के व्यवस्था ल कर रे। त अभी तुरते करबो गा? मैं अइसन लइका ल घर में नहीं रखूं। त कारड नहीं देबो गा, वह मौसी ओसी मन कोई जरूरत नहीं हे तोर मौसी मौसा ल दे के। मैं बोल देंव ना, जे कहत हों वो कर। चल, मैं तुरंत हार ला लात हों। ए भांचा, ए हार के रुपया हे जी? के रुपया हरे हार ह? अरे बाप रे, 1000 में देबे? 4000 कथे। ले 5 कर देथों, आधा 50-50 रही। बाबा। ओए। ए हार नौलखिया हार बोलिस। दिखत तो हे बेटा। 4000 बोलिस बाबा, 5000 में लात हों। बड़ दिमाग हे रे। अरे तोर कर पैसा कमी हे का? बोर नी डारस रे। ए, सुनत हो जी बघवा मन? हाँ समधी। तुमन दांत ला मोर ले ज्यादा मारे हो। अब भरक दतियाओ समधी। ले निपटाओ। हाँ। ए किशन। हाँ बाबा। ए रहना बाबू। हाँ। ए राधा। एकर खड़े रह रे। ए रहना नोनी। ए हार ल धर बाबू। हाँ। जइसने मैं मंत्र ल पढ़हूँ। हाँ। एकर नरी म हार ल डारबे। हाँ। हैं, नरी म रई हो जाबे, हैं? हाँ। ओकरे म हो जाबे। ए हार ल धर नोनी। हाँ। जइसने मैं मंत्र पढ़हूँ, ये हार ल नरी म डारबे अउ नरी ल धर के पिचक देबे। ओकरे ही पिचक देबे। पाठ एक, ईश विनय, भारत माता की जय। भारत माता की जय। पाठ दो, लाल बुझक्कड़। ऐसे। ताली मारो, ताली मारो, ताली मारो। अच्छा, पाँव पर ले बाबू। ऐसे। कोन अपन बाई के पाँव परत होही रे पागल? ए का होथे? ओ धोखा हो गे समधी। का धोखा होथे? धोखा, धोखा, धोखा बाबा, धोखा। अभी परही नहीं, होश में आ जाबे। एती आ बाबू ना। पाठ तीन, चर्रे मटके टमक टू हुए बहुत दिन दुनिया एक चलती थी लागत तो एक। कोरोना वायरस खत्म। खुशी रहो बेटी बेटा हो, दूधो खाओ दूधो बचो। अउ दूधो फलो रे बाबू हो। खुश रहो बेटा, खुश रहो बेटी। ए किशन। हाँ बाबा। एक काम कर बेटा, जा बहू ल घर डहर लेके जा, तोर दाई हावे, हैं? हाँ। हाँ। ए, अउ ए पर तोर बड़े बाबू हे, तेकर कोन पाँव परही? खुशी रहो रे नोनी बाबू हो, इही दिन बादर के आत ले नोनी बाबू नांदे ना। हाँ। ऐसे शाबाश देथों। ए दादा। ओ। काय रे? राधा बहिनी के शादी करे तो मोरो कर देना। ले देख, उंडरा ल बचात हों, मोरो शादी कर कथे। तुंहर महतारी का खा के उपजारिस रे? एक झन प्यार करिस, यह ह बड़ा ददा, मोर बिहाव कर दे। जनो मनो बिहाव अइसने ठाकुर बुचू रे। बिहाव करे के बड़ शौक रे। हाँ। वाह। हैं? बहुत शौक हे ना? हाँ। अइसे धर के मुरकेटहूँ नहीं त मरे के नहीं जानबे। स्कूल जाबे कि नहीं जाबे? जाहूँ। जाबे ना? हाँ। मर जाहूँ तब ले तोर बिहाव नहीं करों। कोने ले टूरी दिही गा? बेइज्जती हे मोर। ए समधी। काय? ये जिमी कांदा ल कहाँ ल भिड़ाए समधी? हाँ, मोर लइका ह ये दे जिमी कांदा ए, त तोर ह कोचई कांदा होही। अइसे बात करत हस। एक काम करहू एला, बिहने गरम पानी म उसन डारहू। ओ, तुंहर लोग लइका ल अइसे उसनत होहू। एक साग होही बाबा, एक साग। हाँ। सुनत हो जी? हाँ समधी। हमन होथन जात के राउत। अउ ये बिहाव, बिहाव नो हे समधी। जब तक हम नहीं पारबो। ले ना, पार रे। मैं पारहूँ? पार। फेर एक ठन पारहूँ बाबा, जादा नहीं पारों। अरे एक ठन ल त घला पार। आओ ले सुनो। अरे रे रे रे। कोलिया कथे हुआ हुआ। हुआ हुआ। हाँ संगी। अउ बघवा कथे खाहूँ। खाहूँ रे। लान तो टूरी डब्बा ला। परिया डहन जाहूँ रे। अरे, अरे, अरे। आज देवारी लुहुर लुहुर संगी। हाँ संगी। अउ जात देवारी बड़ दूर रे। अरे सात मुर के पैनी गधा ले खोंच ले मोंगरा के फूल रे। अरे, अरे। जात रहेंव जगन्नाथपुर संगी। हाँ, संगी। अउ छेंक ले हनुमान रे। हाँ। तोर बेटी। अरे, तोर बेटा। अउ जोड़ दिए भगवान रे। रुको ना वो सियान, नचई कुदई में दिन ला पहा डारे दई, अई सगा सिला कतिक जान बिदा बिदा दुहू हो। ओकर फिकर मोला हे डोकरी। हाँ। पहिली सगा के बिदा ला तो मोला करन दे। हाँ। ओकर बाद ये चार भांटा मा तोर बिदा होने वाला हे। ते कइसे बइहाय के बात करथस सियान? का मोर बिदा ल करहू हो? ते चुपचाप रह, मोर दिमाग ल मत चाट। एक तो मोर दिमाग आज चढ़े हुए हे। सुनत हो जी बघवा मन? हाँ समधी। हमर लइका ह कहीं सीखे पढ़े नहीं हे, ओला अपन लइका समझ के चला लू बघवा मन। ओकर चिंता मत कर जी बेशरम। हाँ, ले। तहूँ खुश रह चवन्नी के मम्मी। ले मैं जात हूँ जी बेशरम हो। हाँ। सुनत हस राधा के माँ? हाँ सियान। ए जितना भी होइस, हाँ। ए तोर कारण होइस। कइसे सियान? जब भी हमर घर में कोई आलहन होथे, तुमन मोरेच ऊपर दोष ला लगाथो। मैं अइसे का गलती करेंव, जेमे कि तुमन मुहीच ला कथो सियान? आज मोर सुने रहते, हाँ। कोनो बात ला समझे रहते, ते आज ए दिन मोला देखे बर नहीं मिलतिस राधा के माँ। का बात हे सियान? सुनत हस रे पगली? हाँ। महतारी हे ना, बच्चा ला गर्भ से संस्कार देथे राधा के माँ। आज ते गीता भागवत सुने रहते, आज ये दिन हमला देखे बर नहीं मिलतिस वो। आई तुमन सही बात ला कहत हो सियान, हमर गांव में कतरो गीता भागवत होइस सियान, एकर से मोला का मिलही कहिके मैं सुनेच बर नइ गेंव सियान। आज ओकरे करनी के फल मोला आज ए रूप में देखे मिलत हे सियान। तुमन सहीच रहे वो, मोरे से गलती हो गे सियान, मोला क्षमा करो वो। अरे कम से कम अपन आत्म कल्याण के लिए जरूर सुन लेबे राधा के माँ। सियान, मैं जरूर जहूँ सियान, जरूर जहूँ वो। हाँ, ए तो रिहिस ममा अउ भांचा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।